नांग वाले बाबा, ए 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 नांग वाले बाबा। डम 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 डमरू बजावे। डम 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 डमरू बजावे। डमरू बजा के सबला नचावे। डमरू बजा के सबला नचावे। जटा में गंगा के धारा गा, ए नांग वाले बाबा। जय हो, ए नांग वाले बाबा गा, ए नांग वाले बाबा। सुंदर भोलेनाथ के दरबार जात हे, गला म सांप हे। दिल देखना वो सांप निकले हे, ये दे शंकर जी के। अउ जइसे मंदिर में गिस त बड़े वाला घंटा ठना ना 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 ना। मंदिर द्वार में जाव त बड़े वाला घंटा बजाव ठना ना ना ना। अतकी बन्नी ठेली ले छेरी घंटी का। उहाँ शिव जी विराजमान, जल अभिषेक, दूध दही, बेल पान, धोवा धोवा चाउर अउ मस्तक में त्रिपुंड चंदन लगाए लग गे। त हमर हिंदू धर्म में के प्रकार के चंदन? चार प्रकार के। अउ कइसे कइसे? काकर हावे इंदी बिंदी, काकर हावे आड़े, काकर हावे चीरे फाड़े, अउ काकर हावे ठाढ़े, चार प्रकार के। अउ चारे ठन चंदन ल लगा के साधु संत मन भगवान के पूजा करत। तो पहले नंबर के चंदन काकर? पार्वती के इंदी बिंदी, जे दुर्गा, सरस्वती, लक्ष्मी देवी पूजा करथे, ते माता मन अइसे बिंदी लगाथे, अइसे मुड़ी ला डोलाव, वो बिंदिया लगाए होथे काय? माता जी चंदन आप मन लगाथो। पार्वती के इंदी बिंदी, त काकर चंदन आड़े हे दादा? शंकर जी के आड़े। शिव जी के मस्तक देखबे, त्रिपुंड चंदन लगथे, अइसे एक मुठा राख ल धर अउ कनपट के जात ले बोथ जा। आड़े हो गे नी। पार्वती के इंदी बिंदी, शंकर जी के आड़े, त काकर चंदन चीरे फाड़े वाला हे दादा? रामचंद्र के चीरे फाड़े, हे ना? ये दे, मोर माथा मेटा गे होही अभी। अइसे, अइसे, तहन अइसे। त एला काबर लगाथन? दुनिया के मन पाँव परथे कहिके? धुन फैशन बर ए कथों। गुरु बनाबे तहन गुरुजी मस्तक में देवता ल बइठार देथे। एक ठन डंडा राम जी, एक ठन लक्ष्मण, बीच में लाली हे ते सीता मैया, अउ नाक के गड्ढा में बइठे बजरंग बली। पूरा राम दरबार लगे। अब ये चंदन ल लगा गलत काम करबे, त नकसुरा में बजरंग बली बइठे। एके गदा दिही तोर ददा नी बाँचस। त तो कतको साधु मन जेल भोगत हे, चंदन लगाए बंदन के, घर बिगाड़े जन जन के। पार्वती के इंदी बिंदी, शंकर जी के आड़े, रामचंद्र के चीरे फाड़े। त काकर चंदन ठाढ़े ददा? कबीरदास के ठाढ़े। कबीरहा मन ल देखू, टीप नाक ले सरेरथे, त चेथी के जात ले जा, इंडिया ले पाकिस्तान बॉर्डर पार हो जाथे ओकर चंदन। अलवा जलवा चंदन थोरे वो, जीवन के मुक्ति। चंदन दगा न देगी, बंदन दगा न देगा। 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 भजन करो रघुनंदन का, भजन करो यदुनंदन का, जीवन सफल बनेगा। चंदन दगा न देगी, बंदन दगा न देगा। चंदन दगा न देगी, बंदन दगा न देगा। दुनिया दगा दगा हे, स्वारथ के सब सगा हे। दुनिया दगा दगा हे, स्वारथ के सब सगा हे। याद रखो मस्तक पे लगा, याद रखो मस्तक पे लगा, चंदन दगा न देगी, भक्ति दगा न देगी, भगवान दगा न देगा। भक्ति दगा न देगी, भगवान दगा न देगा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय।